ए हो राही हो साई बाबा राही हो सेवक के काहू हो उपाय। राखी हो ना जनिया ना बाबा सेवक के ऊपर राखी हो रखिया बाबा बेटा के ऊपर राखो राम। आ जय हो। हो भगत के रसय रसिलावा बाबू जिया दुलारुआ कालिए दा। भगती के जय हो रसीला पाल दुनिया में छबे हो गईले दिल बाबा बराबर तू काहो राम। आ ए हो काता जाका सुतल छा निरमोहिया सुतल हो निचित भाई हे होया। आइए आप हैं बिंदेश्वरी राम के पोता आदित्य राज। आइए आप हैं बिंदेश्वरी यादव जी के पोता आदित्य शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। खुशी मनस से बिहार दुलारा। और आइए आप हैं आशीष आनंद 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं जो कि सुखासन के रहने वाले हैं। दुनिया में अमर करी है आत कर देव कर रे बेटा दुनिया सरसा अरे बाप होती। अतकारी यमली हो बाबा दुनिया सा नशा आराम होती। कर बेबे अब कर हो बाबा ये कर पदा आया ना होती। हरनिया जल्दी से ना भोजन बना दियो, गुरु महाराज गुस्सा भै रहले हरिनिया। सत्य के कारण मारल गेले रणजित बाला कहो रम। सत्य के कारण मारल गेलै हो रम। सत्य के हो कारण गेलै। सत्य के कारण मारल गेलै। सबके कारण मारल गेलै राधाजीत बाला कहो रम मारिए में उहि गेलै। सत के कारण हो रम मारिए में उनके दिल गई। सत के कारण हो रम मारिए में रामजीत गेलै। भगवान हो ओ ठाकुर जी। भगवान हो हमरा सनिया भागिन माँ दुनिया में नहीं दिहो। और आइए आप है प्रदीप मेहता के भागे रंजीत कुमार, शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। कि आइ बेटा के मांस के सिझाबै छी भगवान। हे हो हमारा हो सन के नहीं माइयो, धर माता महादी हो करो ताहू हे ए। हे हो हमारा सना के मैया, बाबा दादी हो क्या करो हो ना। बेटा के मानसो समाज लोग सिझाबी हो हम आब हे। ए हो आगे में बेटा के माता के बाबूजी सिझाइले आयो बाबू हे। स्वामी। हाँ हरण्या। स्वामी, जलावन सब जल गेलो स्वामी। आइए आप है सोनू और मन्नू, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। युवा कमेटी से निवेदन छै कि एगो सलाह बढ़िया का भेजियो। दान कल कई हो, दान कल कै हो, दान कल कै, बाबा धर्म के खाता में दान कल कै, बाबा धर्म के खाता में दान कल कै, दान कल कई हो, दान कल कै हो, दान कल कै ए हो, दान कल कै ए हो, दान कल कै, बाबा धर्म के खाता में दान कल कै, बाबा धर्म के खाता में दान कल कै। 21 रुपया से नामो लिखल गई, 21 रुपया से नामो लिखल गई, नाम कल गई हो, नाम कल गई हो, नाम कल गई ए हो, नाम कल गई, बाबा धर्म के खाता में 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 नाम कल गई ए। हेलो। स्वामी। हाँ हरण्या। बाबा से पूछियो, सब जलावन जल गेले, मांस के कनियो टा फर्क नहीं छै स्वामी। ठीक छै हरण्या, हम बाबा से पूछ रहल छी। बाबा। हाँ। महाराज, अब पटनापुर नगर के जे जलावन रहे गुरुदेव, गढ़ के रहत तऽ सब समय के जला देने, लेकिन मधु मांस नहीं सिझै छै गुरुदेव। की भेला, मधु मांस नहि सिझै छै? नहीं गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा दिल में अभियो काला छ। हे गुरुदेव, की अपने बोल रहल छी सरकार? ई हरिदास उछल्ली आदमी नहीं छै गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तोरा और दिल में अभियो छल छ। आइए आप हैं आदित्य राज के दादी की तरफ से 21 रुपए का पुरस्कार आया है। आइए उन माता के घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। और आइए आप है शंकर, शंकर बाबू ने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवा देंगे मां सरस्वती। महाराज। हाँ। अपने हमरा अब दोषी नहीं ठहराबियो गुरुदेव। अब दोषी है हो हरि जजमान। हाँ महाराज। पूछा हरिणिया के कुछो चोराइयो के रख लगे। ठीक छै गुरुदेव, पूछ लै छियै महाराज। पूछा ओकरा, जल्दी पूछा। गुरुदेव, हरिणिया। हाँ स्वामी। गुरुदेव, कहिए कि हरिणिया से पूछो कि कुछ छोड़ा के भी रख लगे। स्वामी। हाँ। हम सोचलिए बेटा इस संसार से चल गेलै स्वामी। हाँ। बेटा के मुंडी चोरा राखलिए स्वामी हाँ। कि जब जब याद एतै देखियो के धैर्य बांधब। हरिणिया। हाँ स्वामी। गुरु महाराज आई बात का जाना ही है। कह दियो, सही में चुरा के राख लगे। महाराज, अपने सच कहलिए गुरुदेव। हरिणिया हमार बेटा के मुंडी के चोरा के राख लेल के रहे गुरुदेव। ए, ए हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू ए मुंडी के उखली में चूर के हाँ महाराज। मधुमांस में मिला दबा। और आइए आप है कुलदीप। मधुमांस सिज जेता। आप है कुलदीप और मणिकांत, शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, सीट में सभा देंगे मां सरस्वती। हरि सेवक। हाँ महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। जा तू अपना हरिणिया के कहिया हाँ। कि मुंडी का चूर के मधुमांस में मिला देता, मधुमांस सिज जेता। ठीक छै गुरुदेव, अपने के जैसे ना आदेश हेतै वही। जल्दी कर हरि से। ठीक छै महाराज। हरिणिया। हाँ स्वामी। अपने जे बेटा के मुंडी चोरा के रखलिए ये, ओकरा अपने पूरी में कूट के मधुमांस से मिला दियो। स्वामी। हाँ। सोचलिए बेटा इस संसार से चल गेलै। हरिणिया, जल्दी से मिला दियो न तो गुरुजी गुस्सा भए रहले ये। ठीक छै स्वामी, मिला दै छी। जल्दी से ना मिला दियो। हाँ, तब तक बाबा से बात करियो स्वामी। ठीक छै हरिणिया, हम बात करै छियै। बेटा के जे बेटो चल गेलै स्वामी, आ सतो असत भए जेतै। आ गया माला के गई उपा अरे मैं अगरा तेरे कारी है तेरे माँ आइयो। आगे माँ माया जी। आ गया बाला मुक्को आराम। हे हरिणिया, आ लगाई पे ए बंदरी है ए माँ आइयो। आगे माँ हियो। जाओ। आगे तोहार सुमारा के। आगे माँ माइयो निपट के पछाते गे एगे तारा हाथ देवी खिया आई लई एगे धूप पाती आईते चुटकी जा परलई। सामे हाँ, हरिणिया मांस सीझ गेलै सामे ठीक छै हरिणिया, अगर मान सीझ गेलै तऽ हम गुरुजी के कहि दै।